वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु देव शुभ कार्यसु सर्वदा। जगते तुई पूजिता माँ छतरुड़े रखीता माँ हरि गुहारी सुनुता। बाट तुई अगतिर गति तुई अंधारे तुई गार ना उतालगढ़ तेनु क्या नाम उतालगढ़ उत्सव है तो आसुन आमे ई माटी ई मंच रे जेन माने आयोजन करिसन ई बछर उत्सव से दलर गोटे नाट देखमा नाटर ना भूलिया जेते बेले कला दिने दिन के दिनु दिन के अकला आड़ के गति करथुसी तार मूल सत्ता के हरई बसुथुसी भोजी भोजी जाउथुसी कलाकार सत्ता टिक आत्मा टिक सेते बेले धनी कलाकार ताहाके फेर गा उठाबार दिगा उद्यम मिश्र अवतैछन विवेकानंद प्रधान नाटक भूलिया नाटक मोहित संत सपन देखुचे ढोल के टिके ऊपर के उठी पाले तार नाटा देता मोहन ढोल मोहित हेंद सपन देखुचे ढोल के टिके ऊपर के उठी पाले तार नाटा देता मोहन ढोल तार विश्वास जे कहनी जिनिस उपरे मन ध्यान लगाले तार दाम आर टिके टिके ऊपर के उठी पारता बजा बजा शब्द एड़ी गहिरिया और मनिया है जे हाँ हाँ ये बजा बजा शब्द एड़े गहिरिया और मनिया है जे ताके ठीक हिसाबे सुरे सुजरे गढ़ी पारले ये ढोल भी दिने मर्यादा पाई पारबा ये ढोल भी दिने माइन पाई पारबा इटा ही मोहितर सपने इटा ही तार ये ढोलियार सपने जन्म सपन लगे आज
গোবিন্দ তো দাবি করে আসি কেন লুকাবো রে গোবিন্দ নিশ্চয় মরদ সচাবো গোবিন্দ তোতে দেখালি হ্যাঁ বলি মা সেটা নিকলে যায় সেটা নিকলে रसद के लिए बड़ बड़ बोझरो जी मागिनी भुगा छोटना बड़ बड़ बोझरो जी मागिनी भुगा छोटना तुई मुई बोले जी माँ बोला गिर पाटना तुई मुई बोले जी माँ बोला गिर पाटना बोला गिर पाटना गोले खाए खाए खा खाए माँ बोला गिर पाटना गोले खाए खाए खा खाए माँ राधे होते सुनर मुदी सोंगातो राधे होते सुनर मुदी सोंगातो गुंजाई खाए मारो सोलो की बसवारी ये पंचम राजार के गया गोविंद औछे ना अरे गोविंद अरे कोमला गेले बच्चा केन के पोलावा रे केन के पोलावा नहीं नहीं मते मोर बोतो करवा काने वाले आंटी आंटी बाग में पला घी नहीं बा मोर बोतो करवा के पोरवा आ ला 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 La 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 la. La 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 la. La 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 la. La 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 la. La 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 la. चटना दिया सारे জলু ছে গভীর মা বলি
করি তেলানি কাকর পানি বেল গোলা না খেতে আর সারা নোয়া মাইরে পয়সা মানে ঢোল কে দিল করে খেতে एक बोलो बोलो एक बोलो बोलो एक बोलो बोलो उठी पड़े बोतल के दी भाग करने ठीक ठीक है बेटा साहस एक नंबर मोरे बोतल में सांसी और तो ये रसोल के लिए धोखे पड़ी गले क्या करो सुना रे ठुक ठुक आवा लोरा घने गोविंदा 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 वादुका लुची मादा गंधा मते लालटिन देखाई ने नबो इटा लालटिन नजर बड़ा टीवी आ देखिने पारवा बाबा गोविंदा दिया बापू लागला सोते लोला पी नहीं बोले पैसा के बबू लागला सोचे उतराती बोल सीमते गुगली हो जो इतन जो जा सोटे खिरी कर बोलना है देखरो देखा हो
सुआ खाए भात आणि बघ थोडे बोला एक बात हे मोर दादा हे मोर पुढे दादा भाई की था ये पहिला जे चला गाड़ी काम के नहीं जाना चाहिए ना भाई नहीं जाओ नहीं जाओ किस्मत सोच पड़वाई ढोल बराबर ठीक जान को बात से करो करो तराबू बुझलो काना बाबलू मते काना बाबलू गोपाल दुनिया के साथे सुनो पड़े स्वा अरे मिले देखले बच्चा अब तो मैं तो कहता धुर को मुझे नहीं देखना करो वो इथेन जेन पार उतिरवा ई समकिरी लगने जनता को ले भी कार जनता को ले बिलबो ये जनता जानी थीवा सबू नो समान है एक गुड़ बुझला खाने भी मीठा और पनारा खाने भी मीठा गोविंद क्या कथा कहानी बात सुनान को चिड़े ने हैं रोनान को छिड़े ने वो सावात एक नंबर है बेटा एन ताले को बोले वाई लगती अरे वो एक बात देख तो यहाँ पार्टी के भैया तो वो गोविंद हटा सब छाड़ रहे भाई गुनिया कथा मन को अंता तू मोला मिर्ची क्या पाक के भैया को मोला गोविंद साहब जी के अब काना की मुझे जंगलो जंगला दरियान लो क्या कथा वो ये मोला मिर्ची क्या पार को जमी और चाची अमी इधर गाड़ी जमी तो काका का जी बाबा ये है वाह साथे आदर चुआ के मते यार थैली ले दिलाना देखो ये दूसरा बोलू छे गोमो तुम्हारी करे कहता है सुबो गोविंद चाची ने होया मुई गोविंद बनाओ अबे जाल गई ये रोकर के लिए मैना जोड़ा छुटू छुटा है ने बोलावो ताक बेड़ा इधर इजाज में आवा थे किने हो हैं इसे लिखे काका का बोलू चीजे जो फिर मोह हां हां वो बोला को छोड़ दूसरा मत है अमर का चले दसल मोहन चले में जो था और पठा जन डांगरी टुकले मने आसी करी कहता को लेबो मते धरी पकाल और डाल खाई नाची मोर दूधी पटा गई जन किस्म ढीचा उल्टा कलर भाई मते पूर्व पानिया खलखल बहाके रे मला सुरता कलम मते इच्छा लागला हक्की दिनो ये डाल खिया
मेला जोड़ो चिटकू चुच्चा और क्या कहता सब फोटो कला छाड़ी पकुआ उपाला तो ते काल सीखे जो ना आछे दी नहीं कान में नहीं जाने वो कान नहीं जाने छुसी ना मोती कान नहीं जाने वो ये कुपाला खाने तो राटी नहीं चले गोविंद खाने की तो राती नहीं चली चल लाओ मुसारू बोले कान करू को तू लो मुसार हले कान करू तू चल लाओ मुसारू बोले चल खदिया ढीला कर दे आज कतो ढीला करबो ना चल खदिया अरे भाभी छुट्टी मोते बोलते कहाँ कदुआ दिला मुझे बतो ना घंटा किसी ने वो घंटा से ये गोविंदा वो हाँ दूती पी नहीं जाने बोली क्यों हाँ और अठू को मते खोल के बोलती सी ये बुझलो के दोना पाटे चार कदुआ खूज और खोड़े पीन गोविंदा सब विषय ढीलवे गए सबू में कोके बड़ा भोगी जब जुबो पैसा खू नहीं तो क्या नुकसान कोला जे हटा के भी जुतिया बोलू छु बुझलो के दोना ई साला भैरा के बुझे मुझे हो गए मां आबो क्या नहीं बोलवार वो खदिया बोलो क्या खदिया बढ़िया के कने जीवा तू आकड़ा नहीं बोलू ना तो बुआ मुझे आकड़ा करना बुझलू ये बात को सारा भैरा आराम मुझको हमसे पावा भी नहीं आते क्या हां नहीं करते अरे मोइतो भी तो नहीं आते मोइतो पे तो झुलू जैसा नहीं ना वो साथ है वो नहीं मिला फोटो कला मोटा जी अभी बोला वो मोइतो साबुन और हाँ हाँ देखिए जो मोइतो ये बिगड़ा देगा देखो ये सवा बोलो नहीं करे बांधी के छिड़े लेके जे ये सवा भरा के तो बांधी छिड़ी नहीं जगह सवा माय कसी में मरो तुमी आरी सरे खाली छिड़ो तुम बसो देख केता धमाक को दीजिए देखो मोर कुछ जानी देखो वो आरी बोल तो ऐसा मुझे मोहन भट्ट ना हमें पासरी देखली तो पास ओए पैसा को हां सरकारी काम कर दी साला भैरा पासरी बाबू हाँ बोए आना सुन तो हां रोज खाना खाई बुरी यहाँ के खेल कितना बैक्टीरिया करू जो ये हमर मजा किए ससुराल पोहे को पोहे दिन पीटती नहीं पैता बस केसर वाला जन गीत को गाऊं छो आन जन बोलो छो टांगो देखी टांगो जब तीनटा अंदा गोला है किसी और ऊपर बोलो हमें साथ जो से थोड़ा पिला ठीक छे गीत गाइने वाली टन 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 चीज गीत का बोलूगा ठीक बोली ना साथ ये ढोल बजा लगी मैं तो तोरा के कहीं दिल्ली बॉम्बे माद्रास में लोग जाते छो हां गा के फिर नहीं फिरती ना क्या करता हमें क्या करता रे भाई क्या वो पुरान को के काई धर्म वछरे पास के हला गा के हला की नेला देखो तो आखड़ा तो मूल पे न और लगे कर लगा जी कैसे रैप सुनी है बस कहू था ख्याल कर हमनी वो तो एक मिनट हैं
অসুবিধা মেলা লাগুছে তুই খালি কি আলা গলা কেন্দা দেখছিব সথে দেব দাদা ওইখানে মেটা লাগুছে অন্ত সদে চালি আছে এই কাম ও জায়গা ও চালিবে তা দেখো দেখো বসো দাদা বসো আজ কাহারি তৈরি হয়ে আমি একলা পড়া দিই এতে গান করলা তো না মানে দিলু কি আলো গা কাজু না তুমি লেহি গলা আজকে বনিয়ানকে দিন হয়ে গলা ন ফরমেশ দিন আমি আখড়া করুছি হেলে हमको और मगज खटाबार के पड़वा ओकलुहाट करवार के पड़वा केनते ही ई घोल के हमें ऊपर के उठे নিশ্চয় মানমা সবে অটু কোন তোর কথা মানিছু কে মানমু अरे पारब हमको हमर बाटे चलबार के पड़वा देखबो सोमिया हेबा ई ढोलर लागी सारा पूर्ति तुमको मानको सहराबा हेले हमको विश्वास रखवा के पड़वा বিশ্বাস কি ঢোল উপরে বিশ্বাস রাখলে নিশ্চয় উঠি পারবা তো अरे पारब ভালো তুমি সবে তো নিজর আখি দেখিছ মোর বি সব দেখিলা খিলা খিলা চাকরি বাকরি কে করি করি সুখে রহিতি তো কাল এই সব ছাড়ি করি মুই 12 জায়গা বলি এই ঢোল লাগি তো এটা কেন অসদে নেই নেই কমানি কুঠানি অভাব নু আমি ছেড়ি গলি শেষে মোর বুয়া ভি মরি গলা আমার ঘর উহলি গলা এই ঢোল লাগি তো এটা কেন অসদে ওরে দাদা আই সুরতা কলে বড় দুঃখ লাগছি এই ঢোলর লাগি যাহা সব ঘটি যাইছে হও, ছাড়ো ইছে আমার আখড়াটা আমি মূল কর মূল করে দেখ সবু দিনে মুই কহি আসিছে ঢোল মুরু পশু বৈরি এসব তারাকে অধিকারী बिल्कुल नहीं बिल्कुल नहीं ढोलर पर पिटाने পিটানে ढोल के जेते पिटले हेतकी संगीत उतिरसी हेले मुलुक के जेते पिटले मानले केन सामाजिक संगीत उतिरसी সৎ কথা देखो सबु दिने मैं कहि आसुचे ई ढोल जेन ढोले की नाना स्वर उतरे हिसी सबु ऋतुर लागी अलग अलग सुर এটা মই করান পলা ছিড়ে নেবে तोड़ान तोड़ा এ ঋতু তা কারা দেখলু যে দুর্গুটা कहाँ के मुकुटी बाबू सतरी कौड़ा দুর্গুটি দাঁড়িয়ে দুর্গুটা পাইলিও ये सुन तो তুই আমি কেড়ে জুড়ি নি জানি কেতা বেলা তুই আগড়া বেলা কেতা বেলা মুই আগড়া ইয়াদে তুই আগড়া মুই আগড়া ডাল খাই রে আসার মাসরে ফুটিলা বলি আকার মাতরে ফুটিলা মলে আসার মাসরে ফুটিলা বলি আকার মাতরে ফুটিলা মলে দশরা মাসরে করে বলি দশরা মাতরে করা গলি দশরা মাসরে করে বলি দশরা মাতরে করা গলি ফাগুন মাসরে ফাগুন ফাগুন মাতরে
मारे मेरे माँ ওসাল গলা দোসরা গলা ফগুন গলা খরা গলা আর ढूलेश्वर उतरावर के पहली गीते न से गीते नहीं सबू दिल लम चटू हवा नहीं बॉस रे बॉस बस सब ही जानवर है देखा गोपाल তুই কেন সর বনে করে শিখলো না ই শঙ্কর রাগবনে পারে দেখে নে তব কার দেখলু আরে ওটা বল মে তার করতে করছে গো ওটা বল মে তার ఎంత কষি বইব देख ना देख ये मुझे बता दो ना হ্যাঁ লাগো एंटा से मैं दिन खराब बोल मुझे जान ସବୁ ଦିନ তুই তো এটা কলু গো मते बोले ने मुता लगा ना तुरा আগানি লাগু তুবা एंटा करी गाल ने তোর ভাবি দেখি করি কি চলে পজাতো কি বলি মানে দৌড়া ডাকনা কি বলি গোবিন্দ জীবা গুছা কাটি আর গোপাল জীবা হগি মুতি ছাড়ো ছাড়ো এই সবু বয়সেরা এই গাঁ খারহাড়ি के हमको गुरहाड़ी बनावर के पड़वा छुछाट माटर ठीक कहसिब कि मोहि तर मूड दिले का है बा परिवेश बोली जिनिसटे तो আছে हाँ ठीक कहूछु गोपाल এই চারিপতি যেটা গোলাপি পরিবেশ আছে পায়েন পবন গন্ধি বাসনা বেশি নেই রমে করি লোক পক্ষে ছিড়ে নেসন বজনিয়া পোড়া সকাল পেলে তেল নুন 17 কথা লাগি নুরা পূজা বেল বললে মদ প্যান পি করি ঢোল বজা হ্যাঁ সব কথা ই ভিতরে থাই করি বি মহিত তো না কেন মদ নি नहीं पे नहीं উপলি নি পড়ে পরিবেশ তাকে বদলাই নি পারে মনোজ কোনা পরিবেশ কে বদলে পারছি বদলে नहीं पारले नी कम से कम पहुंचवा ताकत तो तार पाके আছে फिर भी तो लोग मोहि तो के हसी छन ई ना की भी देखी छो काहे हला तो अभी मते केबे नहीं बाधी कि नहीं भी बाधी जे एंता परिवेश भीतर मुझ जीव छे हां हां इथिल लागि तो मरत ना ढोल संगीत के मैल मजा लेवर कथा कहला केही रे बस बहुत কথা है हेले घुसरा के मैं के गुआले टुकी पापा के वो घोषणा बहाले थे करी गे तो फिर हे पारबा हमें हमर मन के जेता बनावा हेंता आहा ये लुको हैं ये गुजरा ती कोला कोला खाबो कोला कोला नहीं फिरबो गुजरा बोलबो তোর মুড়ে মশলা মশলা আছে কি বলছে तार मुड़े मसला ना दो ए दूसरा खासी का তুই তো সবু জিনিস নেবো ওই শহর के ফলে গলো বলি কিছু জানি নাই মার হেলে গাঁতে থিলে অছিয়া हां जेड़े पर धनी हेले भी जेड़े पर नौकरी कले भी जेते धन संपत्ति हमर पाके दिले भी हमें गांधी अछि हां हमें गांधी ही नो बोला मोढ़िया पूरा कुलू दो नाटक हीरो है बिल्कुल नहीं शहरे रहले अलग तो भी सेता अलग न से हमर भारती जेते भी गांव আছে गांववासी माने रहुत बार गुटे शहर है हे दिल्ली न भी गांववासी रहु छ हां निश्चय छो हमर गांव उतालगढ़ शांति गांव है तानु टिके पर तो बरगढ़ शहर है दिल्ली शहर कोटी कोटी लोग रहतिबा गुटे शहर है भारत
আমার গাঁ মানকর গুটে গেছায় বলে তোর জিন্দগি বলে মোহিত অছিয়া হেলে সে কথা ভাবি করি সে কেবে নাই লাগে আরে লাগলে মুড়র সিজিনা শক্তিটা কমি যায়ছি মনে চলম ধরে ই থরকটা সদে আর হেসা হেলে ই মোহিত তাই মহান ঢলকে কেনে উপর যে উঠে নেই পারে হ্যাঁ নেই পারে কেনতা কি জিনিস দেব কেনতা আছে পালো কেতে তোর হগি ଯିବା কেতে তোর মুড়ি ये गोविंद हाँ गो देख देखो ये धरे देखो नहीं रे भाई मैं नहीं पालेगा बाहर चले थारे भाई नहीं पालेगा सुन तो तार सुनियो नहीं पालेगा तो नहीं यार हमर जुआ मारले तो ते खुदे ही देबो तुम जुआ मारबो ओए काका जी रे सुनबो टेंगी गुरु मुटला इंग्लिश जानो ताना थे लागी अंदर वो अब से खौसी में तासे पेट के जन चिकन है किसी किसी ने अलग अलग लिखे हो भाई दे पहला सुई दिवा हाथ के ना सब के लगी है का देवो है कौन जीरा पहला दिन में पड़े सुला मुर्गी ने वाले भी गिरी से ओकरे देवो नहीं देवो मस्त मस्त एंता कथा नहीं करबो पुरगा पुरगी कथा मते बड़ा होती गोबार चले रे दिमिदा ओए है आगो नहीं पातो ना गोबार चले थाबो मुई एगा पलेनी डोल लागबे गो ओए बेटी जाके तुमसे मते के खाड़ी करती डोल काड़ी धर रे पहला सुखर सोचे तो मुई आगरे की आ पसवार सोचे होता ना मुई आगरे जनता करे चलवा तारी नारी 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 ना ए तारी नारी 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 नाना गो नारी नाना ए तारी नारी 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 नाना मुई गुटे जे दे तेरा एक तो छाप ठीक है सुलो तान जीवा एक बाका भरा के देखो ते मामू मते देइतिले मामू मते देइतिले आला दिगी ना किए रे दिनला रे कि मां मोर होला दिगी ना किए रे दिनला रे कि मां मोर आला दिगी ना किए रे दिनला रे नंबर तारा दसाती माई मोर मोर हसी नंबर तारा दसाती माई मोर मोर हसी काटी करी दी मीरा काटी करी दी मीरा हाय का काटी करी दी मीरा काटी करी दी मीरा इमाम मोर दुलारी नाना दुलाला दिगी ना किन भेजन लारे क्या सुखा सुख मर जा তোর দেবতা কোনো সোরে টিকে ফের के ये दो ना आता तू दुख में सोते हो ये लोग ये কথা ঠিক কর कैसा चीज बोल गो
ସବୁ ଦିନ ଶୁଣୁଛି ଆରେ ମୁଇଁ ଯେ ଦେସିବ তুই দিয়ে দেবো ଲଗାଇ କରିନି ଜାଣ এত বেড়ে তোতে যেই ডেমর পালি আছে ଜାଣିଛୁ ମୋର ଆগে ଭୁକିଲା 15 ମେତାର ମତେ ଲାଗିବ ତ আর বলতে কারণ কুকিলার মতো যাবে জানতা না আমি বলবো সীতার মুখ দেখি ভাই কবু ছেড়া বলো সীতার মুখ দেখি ভাই কবু ছেড়া বলো কে কে সুয়াসি করি রহিলাই বলে বাবা মরি গো মরি গো গোবিন্দ তোর ঢোল উলা লহর মনি পিতল কাঠি সোনার বেটা আচ্ছা মতে ফের বানিছি তোকে আর বড় করতে না ও হেলা হেলা তোর ঢোল ডাগতি কলে কলে উলা রে বাবু উলা মুই কোয়া চলে নিছে বলকে মতে চলবে এ গোপাল এই বস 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 আর বসবো কলে কলে বসবা না হুন সাইজে কই নি দেখা মকসির তুই কেন পারবনি করে বলি পারবো আমি কে কে জিবা संज्ञा लगा डालबो ভালো কে দিবা আর বুঝা রাজাকে পুয়াল চুটা মন্ত্রী জোর নজরে সলা সোর সোর क्या चोर जानी तुझे कहो अंता ने बोलतो कोइल भरनी बिहापाल सबु गोट गोट हिबा बोजाने দেখবা খেলি খেলে বিলে মার हला हला खोबे बस का बस अरे पैसा को দাদা তুই কেন পার বনে বলে শিখি জুগা ভাই দেখো পারে এই সমুদ্র রাগমনে গিয়ে দেখেছে রসর কেলি মেলা জড় চুটকু চুটা দেখ কোদে एक बजे তোরা পুরো পাট পালি জিনছর মতে বা आ जानी तो চলে বেলে যাও তিলকা যাবো হলা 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 হবে না দেখা দেখা গোপাল তুই কেন পার বনে করে সঙ্গীর আগে বজেই পারবো ঠেকা পারে দেখেন যে সম্ভব কথাটে কইবে দাদা হ্যাঁ লাগো ই মনে করো ই বুঝি আমি কହୁছি না আর যে দিকে জহ কালা वाला है बाथरूम बैठवा से सालर बाथरूम आला वाले के थरे बोला वाले के थरे आला वाले के थरे बोला वाले के थरे मते हंता थी किंद्रे कोई 300 केंदा पकालू दादा তোকে যাহা ওই লাগছি বলি ভাই কদি গলে মতি গলে ভয়ালো সকালে কেন যাবা হেলা হেলা এ ভাই ये আপা मुई दादा হেলা इमाने चेंजिंग करनी चाहिए है सब उतिर होदे होदे উধে উধে হেলে দেখা जे कहां করবো দাদা হ্যাঁ হেলা কালু আমি ঢোল বজে নেই হ্যাঁ হেলে যে তুই ঢোল বজাই নি পারবো মোর ডেবলি হাত মলকি দাদা গাঁ কলু যে তোর ডেবরি হাত মুলকিলা কে রে কি এ পাশে দিব এ বাকি কি দি আমি বাকি কি দিকে বিয়া বজিয়ে তুমি দাদা যে কেন হেলা যে কার কি এ টাকা পাজিব টাকা পাটি কেন গার্দি একাল নামে পাশে আছে সহলাবো চলা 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 টাকা পাটি থেকে আমার বাদি পড়লা দাদা বেড়া মুই ওর গোপাল
কুটলু যে সেখানে হটি গেলে কেন তোর হাত মরতে পারে আমি মাটি ডাকিয়েছিলাম ঠিক আছে যে মোর হাত দেখুଛୁ কেন হেতি লাগি তু এবির পুলিশ এবো আজে মতে অনেক কম মারুছে ঢুলে যে খালি ডোর পার রসর কেলি মাহলা জড় উতরে হেসি হেন্তা নইছে বড় লোক মরি গলে 20 মিনিট লাগে তো তাকে সাহানে সুরে সংকু কনেই পকাছন ঠিক হেন্তা ঢুলে গলা মোলা মিরকিটিয়া পার বজি করি উল্টিয়া পার বজি করি সংকু কনেই হেসি আমি কিটিয়া পা বলে সব সব উতরে আচ্ছা পারব ঢুলিয়া হিসাবে তোর বুনিয়ান না আছে তোর সরষের বিলা না বুনিয়ান ধর তো শুনলো না তুই দেখ তো কা ভাই কেন পার বনে করে বজে পার বুঝে এই সন্ত্র রাগুড়া পারে দেখে যে তুই ইয়া না বসে তোলা দেখলি পারবা বুঝা দেবা তোর খাড়ি ওরে বো লাড়ু মুড়ে বিল বইলে আসিব যে জানছি ধর গাড়ি হেলে যা কত কত সবুরে খেলতা বাজিবা ও যাব মুখে কেন্দা করছুরে মুখে ওরা দেখো बिल्कुल नहीं है मुहे भी इंसान में দেবো পয়লা করা আরতি বুঝালু করা बुझलू पाणव मुई केते थर कहिछे आखड़ा साल के आले केतेटा नियम मानवार के पड़वा মই তো मत हमर संस्कृति है पारे हेले तमे माने सबु के बिहार बफुती ढोल पिटला बोली करी ढोल ता संगे ढोलिया मारे भी सस्ता ही गले न ई सबु छाड़ो আর মুড়ার বফুতি ঢোল পিটাও মুড়ার বফুতি দেখ মই তো তোতে মানুছু বলি তুই আমার গুরু তাহলে নেহলা কথা কইবু বলে কেনতে হে বাবু নেহলা কথা হ্যাঁ মদ পেনে পিলা ঢোল কে তুলে খেলে নেই হই আরে ঢুলর সবর এর কি গুরু है যে তাকে লাগু করে নেই হই পয়সা হ্যাঁ সোনা ঢোলিয়া মানে ভালো দাদা গীত সঙ্গীত রাগ সুর ওরা অজবে মনসর ইন্দ্রিয়কে প্রভাবিত করছি মূলকে প্রভাবিত করছি কেন একটা লোক বললে ওরা ছাতির ভিতরে লুকছি আর সেনু যদি সামলে নেই পারলে শেষে মানুষ মরি যাচ্ছি মরি যাচ্ছি হ্যাঁ মরি যাচ্ছি শবদ বিশুরা হেলে কোলাহলে আর শবদ সংযোজিত হেলে সঙ্গীতে আমি গলা মনে করে জিনছু সব সংযোজিত হেলে সঙ্গীত বলি বিলকুল নেই জানি বিলকুল নেই জানি আরে তুমি যদি জানিছি তো তাহলে নিজ জাতকে সংযোজিত করে পেয়েছিত আমার জাত সংযোজিত নুহে সেথির লাগি আমি অছিয়া আমার জাত যদি সংযোজিত হেতিত তাহলে আমার জাত হি আমার নয় আমার দেশে কেন জাত আছে যে জাত কি বেশি গীত সঙ্গীত সঙ্গে পরিচিত কবি কে নেই পচরাবা আমি পি করি উপভোগ করছু উপভোগ ঢুলার শবদ গুরু ঘোষে ছাতিকে ভেদি যাসি ডুব পলে পুরা ছাতির ভিতরে লুকছি আমকো খুঁজবার কে পড়বা
ই ঢোলে গলা নুকো সোরতে তুলি হেবা ই ঢোলে গলা মনুষ্যকে মারি হেবা उसके मारी हवा झूले मनुष्य के मारी हवा হ্যাঁ ঢোলে মনুষ্যকে মারি হেবা তার গরব ভি ভাঙি হেবা कार मन के जेकरी पदम फूल सपन देखबार के पड़सी कि सुखा कांगरा नुले और कुलाती से स्वर्ग উরকুলা দিকানা দরকার কলে হে কুহা দলদলি ফুটা কুহা কাদনু হি পদম ফুল ফুটবা सपने ही पारे हेले से হ্যাঁ স্বপ্নে গলা নয়েছে কি সখে গলা নয়েছে মুই ভুল বুঝুଥିଲି গা পারব মোর সপন থিলা ই গাঁ মে একসান আখড়া চালু বাহারি করি দেশ বিদেশ তি তুমি এটার প্রচার আর প্রসার করব ই গাঁ তোমার লাগি খুশায় খুশা ফটাই করি বাহার প্রজাপতি বনব হেলে মোর কথা তো তুমি কি হে নেই শুনল बहन तेरे का पानी पौर रे उसे पौरी लेके ला भूलिंगा ढोल के हाँ भूलिंगा হ্যাঁ হ্যাঁ মুই যদি উসে পহরুছে মোর কথা যদি তমকো মানকো পিতা লাগলা হেলতা হু এই দিন ওই আখড়া বল দেলা अरे कोई नहीं जाएगा मैं खाने नहीं लगे अरे हमें तो क्यों ठहर जाओ ये क्या गुस्सा बंद हुआ बात है ऐ दिन में अगर এই দিন ওই আখড়া বল দেলা What the band man है क्या वो वही तो अब दुएली में मारते अरे के पहला अखड़ा बंधबा अखड़ा फेर चलबा हाँ अरे तू लोटा थी के तो बुलत गाड़ी अटकीला ना हेले की अखड़ा नियम कानून दिखे अखड़ा नियम कानून बदल उदल हेबा हाँ और सबू ठानु पहला कथा हेला काना बोला कि अखड़ा आगोनु टिके तर्पणी हेबा ए गोविंद তুই যা তো যা হে বাঘ তো তার দোকানু মো নাতি ছপেটি আনবু ছপেটি তেতর মুন করবা আখড়া যা ঠিক আছে হ্যাঁ তো এ 2 3 4 5 ছপেটি কেন আনবো আর বড় ছপেটি ছিল তুই ফের বলি ভাবি দিবে কোনটা করো বাবু দেবা যা তো যা এখন তো দাদা মিস্টার দিব ওয়ে দিল দেখো মনে মেসেজ খুলে ওঠে এ পিলে মোহিত জড়াইলা কিসে মাকড় কা করে कुझे घा करे কিসে মাকড় কা করে पैन कुझे घा करे কিসে মাকড় কা করে पैन कुझे घा करे কিসে মাকড় কা করে पैन कुझे घा करे কিসে মাকড় কা করে কিসে কা করে কিসে মাকড় কা করে কিসে কা করে কিসে মাকড় কা করে कुझे घा करे किसे माकड़ का करे पैन कुझे घा करे किसे माकड़
মিক্সচার দিয়া ভাই আমার ভাগটা জল খাই না তো মিক্সচার দিও ও আমার ভাগটা বিড়ি চুটা क्या बात देख लो दे बिड़ी मोटे दे मिक्सचर दिया ए बात मोटा पीवा अरे क्या करते हो अरे मतलब पीली में खाली में कोई नया धरती ना हो तेरे बिना कहां है के साइड सुना बुझू मैं रोला मुड़ी देखी एक पैक फुल साइज देखी आप जन किस पर गेजी पे पीजे तकला बड़े मतलब वो पीने के बारे में जन किस पर गीता से वो आई जन तुम्हारे पिराने ये थिला है बुझिया से करना करते की क्या नहीं लंबा बोला का बोला रे मर बोला का बोला बोला का बोला रे मर बोला का बोला बोला का बोला बोले बोला का बोला बोले चलो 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 बोलो का गालो तारा बोलो का गालो केंदा बात बात जिंजू गिरजा की जाते और चौल मुझे दे फूल भी बना दियो की धीरे तेरे पिले हां किनु में रखना गुरु पारो लावो क्यों डोल जनता के अरे डोलिया बदला कौन हला मौज में सहला जा मोहित काले रस छुआ कौचे कणकी ढूलो सुरे मनोज मारी हवा ढूलो सुरे गरब भांगे उलर सुरे জীবন নেই হওয়া উলর সুরে সুখ সভা করি হওয়া सोला নিজকে মনে রুচি ভাব শিখাবা বাবা এ পেলে পিটা ঢোল মই তো এখানো আমার লাগে মরি গলা ভাব কানে দেখলো পিটা ঢোল তা লাগে এ দামে সব বাবা করমা এ দাদা এ গোবিন্দ ধর দাদা আর কি হবে গঙ্গা ধর এ বুকলো দেখ নো না চলো তখন মোটা নিয়ে যাবা বাড়ি মতে
मोर केता ही जाऊ छे मोर दी मोर थरी जाऊ छे मोर पोरान छातीर भीतरे लुकी जाऊ छे मुई और संभले नहीं पारे ना नहीं संभले पारे तोते ऊपर के उठावार लगी बोली करी पढ़ा बेले मास्टर को दिला मोर कथा टिके सुन देख तोर बुआ भूति दुख करी गाय दामुर देखा चोरा करी पेट पुसुछे बने करी जमी फाड़ी बिल तमर ना पुसुछे बने करी जमी फाड़ी बिल तमर ना न इटा फिर का आंगली आए तू बने पाठशाला 2 अक्षर पढ़ीछु तू भल नौकरी टे पाबो घर द्वार संभलई साले तोर शौक मेटाबो बजा गजा कथा भाबो बजा गजा कथा भाबो से पढ़वा तुई भी तेरे का पानी पहर रे उसे पहर ले कहला बोलिया ढोल के ढोलिया मने तुम्हें भी अरे खुई दिया के का दोनी लगे हेला हम दूसरी हूं थई दियाबो केते गुसा मत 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 ए दिन अगला बोलेला नहीं ये ढोल के ऊपर के उठावा लगी बोली करी मोर बुआर मुंह मुई देखी नहीं पारली আমার ঘর উহলি গলা পারব গোপাল বৈশাখ মগশির শেষে তুমি মানে ভি মতে পর করি দেল রে শেষে তুমি মানে ভি মতে পর করি নেল শেষে তুমি মানে ভি মতে और करी नेल अरे ढोल से तु भी मत पहर करी देबू नहीं नहीं तु मत पहर करी नहीं पारू अरे ये मोहित ढोलिया जीवा गला तोते नहीं करी अरे मोरबा गला तोते नहीं करी मोरबा गला तोते नहीं करी नमला पर हादे रमवती गीत मरी जाऊछे आमर लोक कला लुकी जाऊछे आमर लोक संस्कृति मेटी जाऊछे ढोल निशान पवित्र ही जाऊछे होशियार समाज चेती उठा सबे नहीं तो समिया है नहीं तो समिया है अरे जन्ना मामू स्वर्ग शशि बदला माँ पो के गीत गई करी सुनो दिवा
नहीं पारे अरे अरे तुम्हें सही पारबो ढोलिया माने अरे तुम्हें सही पारबो अरे तुम दिहे ताकत जदि अच्छे तुम दिहे रकत जदि अच्छे मार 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 बजाओ मार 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 अरे मार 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 बजाओ हे भगवान हे महापुरु मते जदि तुई मार मार के जाऊचु ई ढोलर सुरे सुरे मते मारी ने महापुरु ढोल भी बाजू छे गरजी जाऊ छे ढोल भी बाजू छे गरजी जाऊ छे ढोल भी बाजू छे गरजी जाऊ छे खाली लागुची खाली नाही खिले पाथे ढुलिया भाई हो नाही खिले पाथे ढुलिया भाई हो सबू तो लागुची खाली सबू तो लागुची खाली लागुची खाली अरे अपना सोले आमे सबे सुई छु देवे ना ना तो क्या तो वो ये भी पालो हैं पोलीस नहीं देगा ये ले पोलीस में बेल पी दिला भाई ये तो था ये तो था नीति वो क्या बोला वो भाई ये देखो तो कोनियाल पे लाने बाबू दादा एक तो वो दादा दादा ये तो था दादा
তুই যেতে জানা গেলে গোলা এত বড় টেকা কেলে দেবো বাবরু এত বড় টেকা কেলে দেবো দাদা বলে কিছু নুকসান নেই না বলে কিছু নুকসান নেই না এত বড় দেবো যেটা কি বলা বেলকে হাতে মুড়ারে দিবা কারে করে দাদা কিনে চলে আহা করু তুবা দাদা কারা কে লতে বুনা মারু তুবা কারা করু अरे तू लगी आज किए नहीं दुनिया तू लगी आज किए शेषे ये दुनिया में बेसरिया समझ गोला कुली आरात के टेली नेला जेता की ढोल तो ते नहीं मारी कोरी ले जे सबू दिन लगी আমার সংস্কৃতি জিন্দাবাদ আমার সংস্কৃতি গোলা টলি কবি গুণসাগর সাহু খগেশ্বর সাহিত্য সমিতির সম্পাদক শ্রীমান প্রফুল্ল কুমার পাণিগ্রাহী তাকে মঞ্চে আনিকি আইবে প্রাণবন্ধু नाटक देखले ढोलिया ढोलिया नो काण शिखले नाटक थी माहिजी पाठ नहीं थी हेले अति सुंदर भावे परिवेशन करथिले ढोलिया पश्चिम ओडिशा होचे तंत्रपीठ कौशल राज्य होचे तंत्रपीठ इठाने मार पूजा करा जैसे राम राम सिहोरी राम जे राम राम सिहोरी राम गरुड़ वाहन राम कौशल्या इतिहास मालिश्री
মাগো শাশু ঘর কথা হরুদ ফটা মাগো তোর গেলেই ঝিওর গেল ভাঙিলা মাগো মতে করি দিনু আখির পুতুলা মাগো যা জাগিনি নাতা যা জাগিনি যা জাগিনি নাতা যা জাগিনি বাজুলা ঢোল জীবনর সব কিছু কথা কইছি শেষকে যেতেবেলে মুর্দার যাইছি বুড়া যেতেবেলে মরি যাইছি সেতেবেলে দরগড় বজা বাজছি দরগড় বজা বাজছি লেহেটিয়া বজা বাজছি বুढ़ी आग शिखुला केन्ता करी बुढ़ा मरीगले केन्ता कांदमी से कांदीटा शिखुला तार सुरे तुझो कहीं रोजा हो कुटुमर जोदालो काके देई रोजा हो तुम्हें जो छो कहीं हाथी हो तर